की के जि'यां जम्मू श्रीनगर सड़क बनी दी ऐ ते नंदनी दे बड़े मशहूर पनीर आह्ले पकौड़े जि'यां तुं'दे न, ते नंदनी ते वीरान होई गेई। तो क्या तुसेंगी बी डर सता करदा भई तुं'दी जेह्ड़ी एह् इलाका ऐ, तुं'दा जेह्ड़ा एह् निक्की हारी जेह्ड़ियां दकानां तुसें बनाई दियां न, एह् बी वीरान होङन? हां, एह् बारो-बार चली जाए, वीरान ही ऐ, होर इत्थै गाह्क ही निं, गड्डी बगैर इत्थै केह्ड़ा गाह्क ऐ? जिसलै बी जम्मू श्रीनगर सड़का उप्पर यात्रा करचै जां फ्ही जम्मू पुंछ सड़का पर यात्रा करचै, तां रस्ते च जित्थै बी रुकचै जां लोक जित्थै बी रुकदे न, सारें कोला जेह्ड़ियां मतियां दकानां न, ओह् चाह् पानी आह्लियां दकानां लभदियां न, पनीर आह्ले पकौड़ें आह्लियां दकानां लभदियां न, सेवियें पकौड़ियें आह्लियां दकानां लभदियां न। ते तुसें आखना कि जिद्धर बी तुस जंदे ओ ते होर ते चलो इंटरव्यू करदे गै ओ, पर चाही आह्लें दा इंटरव्यू तुं'दा हर बारी औंदा ऐ। ते करचै केह्, की के ज्यादा संख्या जेह्ड़ी असेंगी दकानें दी ऐ, ओह् चाही आह्लियां गै लभदियां न। वैसे बी जेल्लै तुस कोई प्हाड़ी सफर करदे ओ, प्हाड़ा आह्ली बक्खी जंदे ओ, ते चाही आह्लियां दकानें दा लब्भना ते लाजमी ऐ। ते अज्ज अस जा करने आं अखनूर सुंदरबनी आह्ली बक्खी, पर रस्ते च इक बड़ी सन्हाकड़ी थाह्र औंदी ऐ, नौनाथ जिसी आखदे न, छुहारा मोड़ कोल ऐ। छुहारा जेह्ड़ी थाह्र ऐ, एह् विधान सभा हलका छंब च औंदी ऐ और छुहारे दा आह्ला रस्ता गै जेह्ड़ा ऐ, ओह् अमर शहीद बाबा मेईमल हुंदा जेह्ड़ा धार्मिक स्थान ऐ, उस बक्खी जंदा ऐ। ते एह् चाही दी दकान ऐ, बड़ी मशहूर दकान ऐ चाही दी, बड़ी सोआदली चाह् थ्होंदी ऐ और कन्नै पनीर आह्ले पकौड़े बी इं'दे बड़े गै मशहूर न। इं'दे कन्नै गल्लबात करने आं। दकाना दे जेह्ड़े मालक न, मेरे कन्नै न। तो केह् नांऽ साह्बै दा जी? मदन लाल शर्मा। हां, मदन लाल शर्मा जी, तुस इस दकाना दे मालक ओ। किन्नी पुरानी दकान ऐ? साढ़ी होई ऐ सर कोई 14 साल परानी। अच्छा। हां, 14-15 साल। 15 साल परानी। हां। ते उस कोला पैह्ले इत्थै दकानां निं हियां? नेईं, पैह्लें ऐ ही, पैह्लें साढ़े पापा होर इत्थै कल्ली दकान होंदी ही, साढ़े पापा होर करदे हे। अच्छा। हां, ओह्दे बाद फिर एह् जगह कदूं करदे हे ते कदूं पुरानी उ'नें दकान खोह्ल्ली? उ'नें कोई पुश्तैनी दकान होई ना तुं'दी? तकरीबन कोई 80 बिच ओह् दकान खोह्ल्ली होनी उ'नें। 1980 च। अच्छा। ते तुसें इस दकाना पर बौह्ना कदूं शुरू कीता? असें होई गै गे न हून 12-13 साल। 13 साल। ते तुस दकानदारी गै करदे जां इसदे कन्नै होर बी कोई कम्म धंधा रक्खे दा? इसलै दकानदारी ऐ। अच्छा। हां, बस इ'यो कारोबार ऐ। तो घर जमीन खेतर ते होना गै? जमीन खेतर ते ऐ, मगर इसलै फसल होंदी नेईं ऐ, जानवर ही निं छड्डदे हैन। अच्छा। हां। जानवरें दी तुसें गल्ल कीती ऐ ते बड़ियां शकैतां आवा दियां न भई बांदर बड़े होई गेदे न। बड़ा ज्यादा गै। अच्छा, केह्ड़े-केह्ड़े जंगली जानवर जेह्ड़े तुसेंगी सता करदे न? बड़े जानवर होई गे, ओह् केह्ड़ी चीज ऐ जेह्की है निं ऐ? हां, केह्ड़ी मसलन? हां, सूर होई गे, बांदर होई गे, दूए होई गे। अच्छा। हां, जंगली जानवर बड़े होई गे। कोई शेर चित्तरा ते निं डर करांदा? शेर चित्तरा निं ऐ इन्ना। हां, ते कुतै ध्यान रक्खना। हां, जंगली जानवर बड़ा ऐ। अच्छा। हां। गूंदां होनियां न। हां, फसल ते छड्डदी निं ना। अच्छा, मोर बी तुं'दे इलाके बड़े न? मोर बी बड़े। हां जी, एह् जेल्लै भई अपने कप्पा कला अग्गै छुहारे आह्ली बक्खी जाओ ते मोर पालां पा दे होंदे न। आहो, बड़ा मोर ऐ। ते तुं'दे बी पांदे नी पालां? हां, साढ़े बी इत्थै बथ्हेरा। अच्छा, ते एह् दस्सो भई, एह् जेह्ड़ी दकान ऐ, औने जाने आह्ले लोक इत्थै रुकदे न? हां, तकरीबन हर गड्डी इत्थै ही रुकदी ऐ। रुकदी ऐ, असें दिक्खा करने आं भई काफी गड्डियां जेह्ड़ियां इत्थै रुकी दियां। भई चाह् शाह् थोह्ड़ी ठीक लब्भी जंदी, दुद्ध देसी लब्भी जंदा, पनीर शनीर सारा किश देसी लब्भी जंदा। अच्छा, एह् दुद्ध जेह्ड़ा एह् घरा दा गै इस्तेमाल करदे? हां, सब घर दा लोकल। अच्छा। हां। केईं जगहें भई रस्ते च जाओ ना ते चाह् ते ओह् पलैंदे, पर दुद्ध ओह् बी जेह्ड़ा दूआ डब्बें दा औंदा, उ'ऐ दिंदे। नेईं, इद्धर सारा दुद्ध लोकल लब्भी जंदा ना, देसी। अच्छा। हां, इस बजह करी चाह् बी ठीक लब्भी जंदी। अच्छा। हां, दूआ जेह्ड़ा पकान ज्यादा एह् होंदा चु'ल्ले दा, पकौड़ा शकौड़ा होई गेआ, सब किश चु'ल्ले पर बनाने आं। अच्छा। ओह्दे टेस्ट थोह्ड़ा ज्यादा होंदा। अच्छा, अच्छा, अच्छा। लकड़ियां रक्खी दियां होनियां ना? हां, लकड़ी शकड़ी लेइयै मंगवाई लैने थोह्ड़ी। अच्छा। हां। लकड़ी पर जेह्ड़ी चीज बनदी ऐ, सोआद ओह्दा मता जां भट्ठी आह्ली दा, दूई जेह्ड़ी गैसी ऐ? नेईं, लक्कड़ आह्ले च ज्यादा सोआद होंदा। अच्छा। हां, लक्कड़ आह्ली चीज दा अलग टेस्ट होंदा ऐ ते गैस आह्ली अलग टेस्ट होंदा। अच्छा। हां। ते हून एह् बी दिक्खने च केह् आवा करदा भई, हून ते बननी गै बननी ऐ। एह् जेह्ड़ियां बुत्तियां न, जम्मू जेह्ड़ा पुंछ रोड ऐ, एह्दा विस्तारीकरण लगा होन, एह् बी फोर लेन लगा बनन। ते तुं'दे आह्ली बक्खी बी कोई बुत्तियां लग्गियां न? हां, वैसे पुज्जियां लग्गियां, इत्थै बी नशानदेही होई दी ऐ, हून केह् पता की करदे न, की नेईं। अच्छा। हां। ते जेल्लै एह् सड़क बनग जम्मू पुंछ आह्ली जां अखनूरा दा जेल्लै पुंछ आह्ली, की के शैह्रा दा लेइयै ते अखनूरा तक्कर ते बना करदी ऐ, ओह् ते फोर लेन बना करदी ऐ, ते अग्गें बी फोर लेन दा जेह्ड़ा भई हून शुरू होई जाना ऐ, ते ओह् जेह्ड़ा तुं'दा इलाका ऐ, एह् बचे दा रौह्ग जां कटोई जाह्ग? कोई पता निं हून केह् करदे न, की नेईं। अच्छा। की के एल्लै सर्वा दे बाह्रो बाह्र होए दा ऐ। अच्छा। हून अग्गें केह् पता केह् करदा गौरमैंट, केह् करदी, केह् नेईं। अच्छा। हां। ते बाई the वे जे, की के जि'यां जम्मू श्रीनगर सड़क बनी दी ऐ ते नंदनी दे बड़े मशहूर पनीर आह्ले पकौड़े हे, जि'यां तुं'दे न, ते नंदनी ते वीरान होई गेई। तो क्या तुसेंगी बी डर सता करदा भई तुं'दी जेह्ड़ी एह् इलाका ऐ, तुं'दा जेह्ड़ा एह् निक्की हारी जेह्ड़ियां दकानां तुसें बनाई दियां न, एह् बी वीरान होङन? हां, एह् बारो-बार चली जाए, वीरान ही ऐ, होर इत्थै गाह्क ही निं, गड्डी बगैर इत्थै केह्ड़ा गाह्क ऐ? अच्छा। कोई गाह्क निं ऐ। यानी कि जेह्ड़ा लोकल गाह्क कोई निं ऐ, कोई निं ऐ। एह् इ'यै जेह्ड़े भई गड्डियें पर औंदे। बस ओही गाह्क ऐ इद्धर। अच्छा। हां। ते फिर अगर एह् सड़क जेह्ड़ी ऐ बनी जंदी ऐ, जिस बेल्लै बननी ते है गै बनदी के, ते तुसेंगी घाटा पौग ते फिर घर घ्रिस्ती दा निर्वाह कि'यां करना? केह् पता, फिर उप्पर आह्ले दे उप्पर गै ऐ। अच्छा। वाह। यानी कि तुसेंगी उस सड़का पर कोई दकाना दी थाह्र थ्होग? मुश्कल ऐ। हां। जेह्का एरिया सब जंगलात एरिया ऐ। जंगलात दा एरिया। हां, उद्धर थोह्ड़े बनान दिंदे। लोकें दी कोई जमीन जायदाद ऐ उप्पर? इद्धर कोई निं ऐ, फिर अग्गें अग्गें ऐ, जि'यां जिसलै जे रोड बनी ऐ, फिर कु'न जगह देग, कु'न, कोई निं। अच्छा। हां, इस एरिया च कोई निं ऐ। इ'यै थोह्ड़ा एरिया हा मालकी। अच्छा। ते हून केह् पता इद्धर कुद्धर। एह् जेह्ड़ी तुसें दकान बनाई दी, अपनी मालकी ऐ? हां, एह् मालकी जगह ऐ। अच्छा। ते केह्ड़ा ग्रांऽ तुं'दा? साढ़ा ग्रांऽ पेई गेआ बसोवा बिच। बसोवा। हां, जेह्ड़ा बुआ दाती दा मकाम ऐ ना। मंदर ऐ, बड़ा मशहूर ग्रांऽ ऐ। आहो, ओही। ते किन्नी दूर झिगड़ा ऐ इत्थूं ग्रांऽ? इत्थूं 2 किलोमीटर थल्ले। ख'ल्ल। ख'ल्ल। ते औने जाने गी सड़क ऐ? सड़क ठीक ऐ, थोह्ड़ा नाला ही ऐ ते अग्गें ऐ थोह्ड़ा। अच्छा, नाले पर पुल बज्झा जां अजें बी? अजें इ'यां ही ऐ। अच्छा। हां। पुल निं बज्झा हाल्ली? पुल निं बज्झा ऐ। अच्छा। तो फिर राही बाही करा दे ओ जां फ्ही हून खेड़ियां गै पेदियां न? नेईं, राही बाही ते करने गै आं, चलो उं'दे बास्तै स्हेई, ओह् करनी पैंदी ऐ। बिल्कुल। हां। ते अपने गुजर बसर होई जंदी ऐ एह्दे कन्नै जेह्ड़ा इत्थै कमांदे ओ तुस? ध्याड़ी लग्गी जा दी। अच्छा। हां, ध्याड़ी दा मसला। हां। ते कोई मलाजम बी कन्नै रक्खे दा? हां, मुड़ा होंदा ऐ। होंदा। ते फसल बूह्टा केह्ड़ा केह्ड़ा तुस रांह्दे ओ? फसल साढ़े इ'यै होंदी ऐ, कनक मक्क। अच्छा। हां। इस बारी है ही? ऐसी अम्ब बड़ा होंदा तुं'दे लाकै? अम्ब बी होंदा, अम्ब बी जानवर छड्डी दे निं हैन। अच्छा। ते जानवर तुसेंगी परेशान करा करदे न, ते तुसें कोई शकैत मैह्कमा जेह्ड़ा जंगलात ऐ उसी कीती? कोई कीती, इक दो बारी कीती बी ऐ ही, कोई खास निं। एह् पता निं भाई कुद्धरों आंदे न, कुद्धरों नेईं, भाई फड़ियै छड्डदे न, जम्मू दा आनियै कुद्धरों छड्डदे न। नेईं, जम्मू ते मिगी निं लगदा कुतै बांदर होङन। हून गांधी नगर जां त्रिकुटा नगर बांदरें थोह्ड़े रौह्ना, उ'नें ते भाई अपने जंगल जाड़ें च गै रौह्ना। एह् जंगल जाड़े रौंह्दे, लेकिन असें सारे फसल बिल्कुल तबाह् करी ओड़दे न एह्। तो क्या ऐसा निं होआ दा कि इ'नेंगी हून जेह्ड़ी रुट्टी दा सोआद लग्गी गेदा, जेह्ड़े बी लोक इद्धरें गड्डियें पर लंघदे न, आस्था बड़ी ऐ उ'नेंगी बांदरें गी, कदें केह् ब्रैड पा दे, कदें किश होर पा दे, तो क्या एह् निं इ'नेंगी नींदरे देआ दे भई तुस इस बक्खी आओ? की के जिस बेल्लै कुसै जानवर गी इंसानी चीज खाने आह्ला कोई उसी आदत पेई जाग, रुट्टी दी पेई जाग जां पकौड़े खाने दी पेई जाग जां कोई होर खाने दी पेई जाग, ते फ्ही उ'न्नै जेह्ड़ी जंगलै च चीजां लभदियां उसी थोह्ड़े खाना। उसी ते जेल्लै उसी ओह्दा सोआद पेदा उ'न्नै ते झिगड़े गै औना ऐ। हां, ओह् ते ते क्या एह् बी इक कारण ऐ तुं'दे जेह्ड़े बधा करदी इं'दी आबादी? हां, एह्दी बजह, एह् बड़ी बधा दी ऐ। सब एल्लै रोड दे कंढे आई गेदे न। बिल्कुल, अस दिक्खा करने आं भई इत्थै बी बड़े आवा करदे। बड़े गै। अच्छा, जेह्ड़े 5 मिंट दा अग्गें पिच्छें होचै ते पूरी दकान खाल्ली करी ओड़दे न। अच्छा। हां। ते शुरुआत जेह्ड़ी तुसें भई चाह् ते पकौड़ें कोला गै कीती ही जां पैह्लें बी तुसें बाकी चीजां, जि'यां हून बड़ियां आधुनिक चीजां आई गेदियां महाराज, भई अपने कुरकुरे आई गेदे, एह् में दिक्खा करना भई आगरे आह्ला जेह्ड़ा पिट्ठा ऐ ओह् बी इत्थै पुज्जी गेआ, की के इत्थूं आगरा बड़ी दूर ऐ। हां जी, एह् सैकड़ां किलोमीटर दूर ऐ, एह् पिट्ठा कुद्धरा पुज्जी गेआ इत्थै? हां, गड्डियां आंदियां उद्धर दियां, उद्धरों ते मंगवाई लैन्ने। अच्छा। नौनाथ छुआरा मोड़, ये रजौरी की तरफ जब आप जम्मू से निकलते हैं, उसके बीच में एक छोटा सा स्पॉट है। उस स्पॉट के ऊपर चाय पीने का अपना ही आनंद है और चाय के साथ साथ में यहाँ पकौड़ा भी आपको अच्छा मिलता है। तो काफ़ी, जितना टाइम मुझे रजौरी पुंछ जाते हुए हो गया, उस सारे टाइम में मैं ज़रूर कोशिश करता हूँ कि मैं इस जगह पे रुकूँ। इन छोटे कारोबारियों के साथ गपशप भी लग जाती है और साथ में चाय का एक बड़ा अच्छा कप जो है वो पीने को यहाँ पर आपको मिलता है। आपको ये भी पता होगा कि यहाँ से थोड़ा सा जब आप आगे जाते हैं तो एक और जगह आती है, वहाँ पर आपको मिठाई बड़ी अच्छी मिलती है। तो क्या नाम है जगह का? हाँ, कालीधार मंदिर, कालीधार का मंदिर है, वहाँ पर मिठाई बहुत अच्छी मिलती है। तो अच्छा अनुभव है, अच्छा एक्सपीरियंस है। लेकिन अब रोड बनने जा रही है, सड़क बनने जा रही है, तो उसके चलते मुझे लगता है कि शायद अगर सड़क इधर से नहीं आई और किसी और साइड से चली गई, तो ये जो एरिया है नौनाथ की, जो दुकानें हैं यहाँ पर छुआरा मोड़ की, ये दुकानें जो हैं ये ज़ाया हो जाएंगी। इनका कोई फ़ायदा उसके बाद नहीं दुकानों का। चाय पीने का यहाँ पर मौका नहीं मिलेगा, रुकने का भी यहाँ पर उस समय प्रबंध नहीं होगा, क्योंकि रास्ता दूसरी तरफ से जाएगा। और सोच में कभी-कभी आता है कि आप सब, मैं भी तरक्की चाहता हूँ, हम सब चाहते हैं कि अच्छी सड़कें हों, फोर लेन रोड हो रजौरी तक, पुंछ तक, हम सब का सपना यही है। लेकिन जब ये फोर लेन रोडें बनती हैं तो इनके बनते समय इस चीज़ का ख्याल रखा जाना चाहिए कि जो छोटा कारोबारी है, कम से कम उस छोटे कारोबारी की सड़क बनने की वजह से दुकान बंद ना हो जाए। हां। ते अपना केह् केह् बनांदे ओ? अपना एह् चाह् पकौड़ा बगैरा, मट्ठी मुट्ठी। अच्छा। हां। बर्फी? बर्फी। मावा जेह्ड़ा घरा दा मारदे ओ जां मुल्ल लैंदे ओ? नेईं, एह् इद्धरों आंदा ऐ, ग्रां दा ही ऐ, देसी माल एह् सारा। सारा देसी ऐ? सारा देसी। प्योर ऐ? प्योर देसी। अच्छा, खालस गै ते तां गै गाह्की इत्थै औंदी ऐ। हां, ओह् ते है ही। धन्नवाद जी। चीज लब्भी जंदी ते देसी। हर इक चीज देसी, पनीर देसी, दुद्ध देसी। अच्छा। हां, एह्दी वजह। धन्नवाद जी। लोकें दा औना जाना जेह्ड़ा ओह् लग्गे दा ऐ। और एह् जे पराना जेह्ड़ा प्राचीन रोड ऐ, एह् महाराजे बी इस्सै रोडा पर जंदे हे ते पुंछ दे जेह्ड़े राजे हे, ओह् बी इस्सै सड़का उप्पर सफर करियै ते शैह्रें नग्गरें आह्ली बक्खी पुजदे हे। पर हून जि'यां कि जम्मू पुंछ रोड जेह्ड़ा ऐ, ओह्दा विस्तारीकरण होना ऐ, नमां सड़क जेह्ड़ी ऐ, ओह् बननी ऐ। पर इस सड़क, नमीं सड़क बनने उप्पर केईं इलाके जेह्ड़े एल्लै आबाद न, ओह् बिरान बी होने न। पर तरक्की बड़ी जरूरी ऐ, पर ऐसी तरक्की बी निं होनी चाहिदी जिस कन्नै लोकें गी रोजी रोटी दे जेह्ड़े लाले न, ओह् पेई जान, जि'यां नंदनी दे लोकें गी पवा करदे न।